पढ़िया इल्म ते वधी मगरूरी, अकुल भी गया तलूं हाहू। भला भुला राह हिदायत वाला, नफ़ा न कीता दूहां हू। सिर दितियां जे सिर हथ आवे, सौदा हार न तुहा हू। वड़ी बाजार मोहब्बत वाली बाहू, कोई रहबर लेके सूहा हू। तर्जुमो: ऐं तालिब, तूं ज़ाहिरी इल्मु पढ़ियो ऐं तुंहिंजी मग़रूरी वधी वई, तुंहिंजो अकुल बि हेठां जी तरफ़ वही वियो, तूं हिदायत वारी राह खां हटी वएं ऐं इल्मु व अकुल ॿिन्ही तोखे को बि फ़ाइदो न पहुचायो। ऐं सालिक, राह मारिफत में जेकॾहिं सिर क़ुर्बान करण सां मारिफत जो राज़ हथ अची वञे त इहो सौदो सूदमंद आहे। तूं ख़ुदि किथे इहो सौदो न विञाई ऐं बाहू मोहब्बत इलाही वारी बाज़ार में को वाक़िफ़ कार रहबर मुर्शिद कामिल शामिल करे दाख़िल थियण जी कोशिश कंजांइ।